हमारे के पागल कहेलन। अच्छा अच्छा जी वाह। तो हमरा इहे कहे के बाटे कि पागल के दिमागों में खुशबू के लच्छे हैं, हमें पागल ही रहने दो, हम पागल ही अच्छे हैं। नया जमाने के ऊपर हम कविता कह रहल बानी, उम्मीद बा कि रुआ सबन के पसंद आई। चाहे कि हर कलयुगवा हवा बहल नया बा, बबुआ लोग के मोछिया देखी तो बिल्कुल सफाया बा। हर कलयुगवा हवा बहल नया बा, बबुआ लोग के मोछिया देखी तो बिल्कुल सफाया बा। जौना के काटे के बा ओकरे के ढिलवावे ले, जौना के राखे के बा ओकरे के छिलवावे ले। ए भैया, बबुआ बबुनी में फर्क तनको बुझाते नहीं, बबुआ बबुनी में फर्क तनको बुझाते नहीं के हवे बबुआ बबुनी तनको ही चिन्हाते नहीं के। कहे कि है लुंगी के देख के लजा जाता लूगा, आ जौने रंग के सूगी बाड़ी वही रंग के सूगा। लुंगी के देख के लजा जाता लूगा, आ जौने रंग के सूगी बाड़ी वही रंग के सूगा। बबुआ बबुनी के देहिया पर एक ही ड्रेस बा, आ देखला से दोनों जने के एके लेखन फेस बा। बबुओ तो माथवा पर तेरे नाम झारे ले, बबुओ तो माथवा पर तेरे नाम झारे ले, आ ओगल बगल छोड़ के हई बीचे मांग फाड़े ले। आ दिन भर हइसे ऐसे करत रहता रे सन एगो मोबाइल लेके। बबुओ तो माथवा पर तेरे नाम झारे ले, अगल बगल छोड़ के बीचे मांग फाड़े ले। बबुआ बबुनी दोनों कॉलेज के स्टूडेंट बा, बबुआ बबुनी दोनों कॉलेज के स्टूडेंट बा, आ दोनों के देहिया पर हई जींसे के पेंट बा। लपर लपर चाल चलस गजबे बा ये स्टाइल, आ दोनों जने के हाथवा में रहता हई मोबाइल। ए भैया, हीरो हीरोइन के फोटो भरवावे ले, हीरो हीरोइन के फोटो भरवावे ले, आ खेसारी लाल के गाना भर के खूबे बजावे ले। बबुनियो तो मोबाइल से खूब बतियावेली, आ हंसत अरे बबुआ तो बबुनी मुंह चमकावेली, नहीं अब हमारे डैडी हैं बाद में मिस कीजिएगा। करप्शन का घर है मोबाइल है भैया। तो बबुनियो तो मोबाइल से खूब बतियावेली, हंसत अरे बबुआ तो बबुनी मुंह चमकावेली। मेहंदी तो लागत अबे बबुआ का केस में, मेहंदी तो लागत अबे बबुआ का केस में, तो हई बबुनियो लो रहे लागल हई बबुआ का भेष में। और कौन चीज बबुनियो लो रहे लागल बबुआ का भेष में, मेहंदी तो लागत अबे बबुआ के केस में, तो बबुनियो लो रहे लागल है बबुआ लो का भेष में। और क्या भैया कि बबुनी लो जो है दुपट्टा लपेटे लागल गौर में के चीज ना हो, बबुनी लो दुपट्टा लपेटे लागल गौर में, तो देखी ना बबुओ लो चश्मा खोसे लागल सौर में। मेरे आँख के बाकी हेजावा नीचे कर। बबुनी लो दुपट्टा लपेटे लागल गौर में, तो बबुओ लो चश्मा खोसे लागल सौर में। मिस के किस मांगस चस्का बा लागल। ए भैया, सबकर घर बिगड़ जाई हई कहत रे पागल।